मंगलू। ओए। मंडलिन ह नी दिखे। जल्दी बला ना, भूख लगा दे हुआ। ए मंडलिन। पूरा खार ला घुमा डरे हुआ। पूरा खार मन ला देखा डरे, त भूख ले हे। खाना बना के रखबे केहे हँव, अभी तक पता नहीं हे कहाँ हे रे। पानी वानी गे होही रे। एकरे सेती मैं नौकर पानी लगत हँव। ए मंडलिन। अरे, काय सियान? मंगलू ला खेत खार ला पूरा घुमा के ला डरे हँव मैं, हाँ। हाँ। त खाना उना बने होही तो दे, अउ पूनम कहाँ हे? अरे, तुमन ह मोला पूछथो? अरे, स्कूल के समय हो गे हे, 10 बजत हे, के बजे स्कूल जाही? पूनम ह कहाँ हे, कहो? अरे, त बला नइ लव सियान, तुमन उही जगह थो गौकिन, ओतना हा बोल के सुबह निकली थी रही। ले, मैं पता लगात हँव, होही ते होही कोई करे। हाँ। ए पूनम, कहाँ बेटी, आवो, स्कूल के समय हो गे। अरे माँ, चिल्लाइया, अउ दरवाजा खुला करके कहाँ चल दे? माँ! अरे पूनम! ए माँ! ए माँ! हाँ, माँ। कहाँ गे बेटी? माँ, मैं तो ट्यूशन गे रहेंव। अरे हाँ रे, देखे। हाँ? मैं हाँ, पूनम कहाँ चली गई? जब्बर चिंता करत हँव बेटी। ऐसे ही ना? हाँ, अरे बताओ। हाँ। अरे, ये लइका ते कहाँ गे रहे बेटी? पाँव परत हँव बाबूजी। खुशी रह बेटी, खुशी रह। स्कूल के समय हो गे हे, अउ ते एती सहेली महेली घर बइठे रहिबे, त अइसने बन जाही। वाह बाबूजी, मैं ना ट्यूशन गे रहेंव। ट्यूशन गे रहे? हाँ। अच्छा, ट्यूशन गे रहे? हाँ। त स्कूल के टाइम हो गे हे बेटी? हाँ, स्कूल के टाइम हो गे। हाँ, सुना बाबूजी। हाँ। ओ खड़े ते कोन हरे गा? वाह, मैं अच्छा। इहाँ बेंदरा चरवाहा हरों, बेंदरा रखवार। सुनत हस बेटी? इही ला नौकर लगा के लाने हँव। अच्छा, हाँ, कपड़ा धोइया नया। आओ, बाछू तुमन ला माई पीला ला। माँ, देख ना, का कपड़ा बड़ा से चलवा। ए पूनम। हाँ, माँ। अरे, हमर घर के काम बुता संभाल के तो हाँ। बाबूजी नौकर लगा के आए हैं। अरे, तो सुन ना माँ, हाँ। मोला एकदम लेट होत हे, मोर सहेली मन भी खड़े, देख ना, मैं जाहूँ कहत रहेंव। हाँ रे बेटी, ले जा। ए, मंगलू। ओए। आ, आ बाबू। का बाबा? अरे, वो झोलान परथे ना नरवा। हाँ। उहाँ नहका देबे पूनम ला, जा रे। वो पथरा टोला करा ले? हाँ, हाँ। हाँ, वो स्कूल तक नइ जाँव मैं। अरे, स्कूल तक मत जाबे, लेकिन वो झोलान ले नहका देबे ना। हाँ, अउ वही डाले मैं खेत चल दूँ। हाँ, वो खेत मन ला हुती चल देखत आ जाबे। हाँ, ए वो। का होगी? चल। चल ना ता, सुन ना रे। हाँ? अब आधा बीच लाबे। मैं खुद स्कूल तक नइ जाँव। तोला कोन कहा जाए ला रे? हम जीवन में स्कूल नइ जाए हन। सही में कइसे? तब? त कतिक पढ़े सही? हम? हाँ? आनी बाड़ी। चुप रे। चल ना रे, अब्बड़ जान होगी। चल त, आओ, ए वो। का? तोर का नाम हे? मोर नाम का कर बेटवा? बता ना वो। पूनम। हाँ? पूनम क्यों रे? ये टूरी के नाम पूनम रे। एकर दाई तो मोला नाम नइ मिलिस होही। अच्छा। टूरा जात के नाम ला धरे पूनम। बोला है। हाँ। अउ तोर का नाम हे? हमर नाम ला के? हाँ। हमर तो मंगलू। हाँ, का मंगलू? वाह। तू चल हमारे। बताओ नहीं वो मंगलू। वाह। तो चल ना। चल तो। चल ना। आधा बीच ले हूँ। तो चल तो सही पहली। हाँ, अपन वो आगे? हमू वहाँ के हैं। हेलो। चल यार संगवारी हो, मोर ला कॉलेज के टाइम हो गे, लेकिन कहाँ मोर संगवारी मन दिखत नहीं हे। चल ना यार विकास, ए एम शंकर, चल ना दोस्त, जल्दी जाबो स्कूल अउ जल्दी पहुँचबो कॉलेज। चल दे, जल्दी जाहूँ, मोर सहेली मन बहुत देखत होही। एकदम झपाट रोगहा मन ह। आज ले मैं हा मोटरसाइकिल के एक्सीडेंट देखे हूँ, ट्रैक्टर ट्रक के एक्सीडेंट देखे हूँ, बैला गाड़ी के एक्सीडेंट देखे हूँ। फेर आज पहली बार मैं टूरी अउ टूरा के एक्सीडेंट देखे हूँ। अरे दोनों के एक्सीडेंट में ये दोनों कोई का हालत होही ले भला बताओ, का हालत होही? कहीं हाल हमला का करना हे, ओ मन जाने, अउ हम का जानबो, दो हुआ। अरे यार, मैं काकर ऊपर इतने जोर से टकरा गेंव यार, पता नहीं कोन हरे, वो का चीज हरे, कोई पत्थर हरे, लकड़ी हरे, पता नहीं चलिस दोस्त कि मैं काकर ऊपर टक्कर खा गेंव। बात चश्मा लगाए। दोनों कोई पहिने चश्मा अउ दोनों कोई जात हे स्कूल। अउ देख ले कोन ह काकर ऊपर झपा हे का, दोनों झपा हे का, मैं झपा हूँ। कैसे? तो दिखे नहीं का? ए लड़की। ए लड़का। मोला दिखाई नहीं देते, नहीं दे। अच्छा। तहूँ ला दिखाई नहीं दे का? अच्छा। पहले देखा कमारे है। ए, अरे देना भदा भद वो। वो कहीं नहीं दिखा, टुआ के धरती तो देती भदा भद तो उठा के पटक। मैं होता तो अभी दू चार घाव दे डारता हूँ। तोला दिखाई नहीं देता। ए लड़की, मैं तोला बार बार बोलत हूँ, अरे मोला नहीं दिखे सोई मोर दोस्त। ए लड़की ला तो दिख सकत रहिस यार। हाँ, ये अच्छा, हाँ, सब जानत हूँ, आजकल जवान लड़की देखी ना, हर लड़का मन टक्कर मार। हाँ, ये सही बात है। जवान लड़के देखी ना तो टुरा मन टक्कर मारथे, सही बात है। अरे हम जानथन मोर दोस्त, अच्छा खूबसूरत लड़का ल देख के जवान जवान लड़की मन भी टकराए के प्रयास करथे। हाँ, ये सही बात है। टूरी मन जबरन लगही, नी जबरन टकराही, नी जबरन जाग झपही। हाँ। ये सही बात है, टूरी मन। मैं तो जात हूँ अपन रस्ता, ते अपन रस्ता नहीं जा सकत रहिस का? ए लड़की, मैं भी तो अपन रस्ता से कॉलेज जात हूँ। ओहो। लेकिन तैं तो मोर ऊपर आके झपा हस। ते पहले टक्कर मारे हस। ए रे, अरे दोनों का खेलो पटकी पटका। ते ओला मारे हे, वो तोला मारे हे। लड़का तो इसे एकदम हैंडसम दिखत ना यार। या। हाँ, दिखत। ए टूरी ल देख ले, ओती जाने टूरा चमकात रहिसे, अब टूरा एकदम स्मार्ट हैंडसम दिखत हे का। त ए बेलक बंद में एको झन नहीं दिखे। दे दे। हीरो। फिर का होगे? प्यार से बोलत हूँ। ये धरे। माफ कर देना। अच्छा, तो दिन ले तो बड़ गुस्सा में बोलत रहे, अभी बोलत हस प्यार से बोलत हूँ कहिके। त कते हे गुस्सा में बोलथे, दुनिया प्यार से बोलत होही का? वैसे कहाँ जात हस? मोला मिलेस? हाँ। मैं तो कॉलेज जात हूँ। कॉलेज जात हस? हाँ यार, मैं कॉलेज जात हूँ। मैं भी तो वैसे जात रहे हूँ, चल ना साथ में चल देबो कहत रहे हूँ। ए लड़की। हाँ? ना तैं मोला जानस, ना मैं तोला जानों। अउ साथ में कॉलेज जाके करबो का? ओकर से पूछा थे। वहाँ जा लो कॉलेज में, अंडा नहीं सो। हाँ, सही बोले, सही बोले। तो बोला था, तोर का नाम है? अच्छा। हाँ। मोर नाम जान के तोला का मतलब है? बता ना घुरघुरहा। ओहो। मोला कोई टूरी मन नहीं पूछे, तेकर नहीं, मैं तो क्या फटाक से बता देता, मोर नाम मंगलू है कहिके। बता ना घुरघुरहा। सुन ना, अब इतना भी भाव मत खा, प्लीज नाम बता देना। अच्छा, तैं मोर नाम ला जानना चाहत हस? हाँ, मैं तोर नाम ला जानना चाहत हूँ। मोर बाबूजी के मैं एक झन दुलरवा हरों अउ मोर नाम बाबूजी लेथे प्यार से रमेश। नाइस नेम, रमेश। हाँ, चाट ले, ओकर नाइस नेम ला चाट ले। ए लड़की। गे। का होगे? मोर नाम ला तो जान रे। हाँ। पहले तोर का नाम हे, ओला तो बता दे। मोर नाम ला प्लीज। हाँ जी। मोर नाम ला नहीं जानस? का नाम हे तोर? सच में नहीं जानस ना? हाँ यार, नहीं जानस। बता देव, ए बेलरगोंदी के ना, मैं मंडल के बेटी पूनम बोलत हूँ, पूनम। अरे भूर हा, ओ टूरी के नाम सुने बर तरसत रहिसे। कतको झन टूरी ला पूछते तो बता देती फटाक से। सुना तो संगवारी हो, ए बोलत हे कि ये गांव के मंडल के एकलौती बेटी पूनम हरों कहिके। आज ओहे मंडल हरे संगवारी हो, जे मोर बाबूजी ला खेत तरफ मारे रहिसे। आज ए लड़की मोला अपन मया के जाल में फंसाए बर जाथे, त मोला भी संगवारी हो एकर मया जाल में फंस जाथे। ए लड़की ला मैं अपन मया जाल में फंसाहूँ, अउ ए लड़की ला ऐसे मया जाल में फंसाहूँ कि ओकर बाबूजी से मैं बदला अपन बाबूजी के ले सकूं। तैं कोन मैं नहीं तो जानों ना। तैं कोन